चेता औंदा जदूं तेरा, छम छम अक्खियां चों नीर वगदा वे। दिल रोंदा जदूं मेरा, भगवत कथा सनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत जी दे वरके। किते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। किते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। ओ शोभे ना गीता भगवत जी दे वरके। दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। शंकर भगवान की जय। तो 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, इंद्र दा अभिमान तोड़ेआ भगवान कृष्ण ने। 7 दिन ते 7 रातां स्वर्ग दा राजा इंद्र बरखा बरहांदा रेहा। 21 किलोमीटर गोवर्धन प्हाड़, 7 सालें दे कृष्ण ने चीची उंगली पर चुक्की ऐ। 21 किलोमीटर प्हाड़, 7 दिन ते 7 रातां भगवान इ'यां उंगली पर रक्खेआ प्हाड़। उम्र किन्नी भगवान दी? 7 साल। 7 सालें दा किन्ना क होग भगवान? सारे ब्रजवासी उस प्हाड़ा दे थल्लै आई गे। इंद्र बरखा बरहाई बरहाई थक्की गेआ, पर कुछ भी नहीं बिगड़ेआ। सुखदेव भगवान सना दे कि राजा, सतमें दिन इंद्र गी पता लगा कि भगवान, मी इसी ग्वाला समझा दा। इसदा मतलब ऐ कि किन्ना सूक्ष्म ऐ भगवान, जेह्ड़ा देवतें गी बी नहीं पता लगदा भगवान दा। देवते सूक्ष्म ते देवते कोलू बी बड़ा ज्यादा सूक्ष्म भगवान। सूक्ष्म होंदा अति सूक्ष्म। देवते बी नहीं उसी पहचानी सकदे जिसलै ओह् दुनिया बिच औंदा। पर्दे दे पिच्छे बेहियै ओह् सानू सारें गी दिक्खा दा ऐ, सारें गी सानू दिक्खा दा ऐ। छड़ा दिक्खा दे नहीं, साढ़े मना दियां बी बुज्झा दा। जेह्ड़ियां साढ़े अंदर गल्लां न, ओह् बी बुज्झी लै दा। असेंगी बेशक नहीं लब्भा दा, पर उसी अस सारे लब्भा दे। इंद्र गी जिसलै पता लग्गा कि भगवान ऐ, हून में माफी मंगां, जे माफी नहीं मंगी ते कुतै मेरी कुर्सी नहीं चली जाए। इंद्र नारद गी पुच्छा दा, "गुरु जी, भगवान गी खुश करना होवे ते कि'यां? भगवान कि'यां खुश होंदे?" नारद आखा दे कि भगवान गी खुश करने लेई दो गै तरीके। इक ते खुश होंदे भगवान, कोई शैल जेही गौ, गौ भगवान दी इष्ट ऐ। गौ भगवान ने कुसलै प्रकट कीती? इक बारी गोलोक धाम विच भगवान दी इच्छा होई कि मैं दुद्ध पीना। इच्छा होंदे गै इक बड़ी सुंदर गौ प्रकट होई, सुरभि गौ। इंद्र ने सुरभि गौ, स्वर्ग दी गौ, ते ढोलकियां, सैने, चिमटे ले, अप्सरां कन्नै लेइयां स्वर्ग दियां। कीर्तन करदे करदे सुरगा विचों भगवान वृंदावन। कुत्थे? जित्थे गोविंद कुंड ऐ। दिक्खे दा तुसें गोविंद कुंड? जित्थों परिक्रमा शुरू होंदी गोवर्धन दी, ओह्दे कोलू 4 किलोमीटर अग्गें इक गोविंद कुंड आंदा। तलाऽ इक, उस जगह इंद्र ने भगवान कोलू माफी मंगी। जिसलै कुतै वृंदावन जागे ओ, गिरिराज दी परिक्रमा करगे ओ, एह् जेह्ड़ियां गल्लां में सना दा, एह् सारियां तुसें उत्थै लब्भी जानियां। अग्गें भगवान सतमें दिन जिसलै धुप्प चढ़ी, मस्ती दे विच भगवान कृष्ण खड़ोते। बरखा दे बाद च धुप्प चढ़े ते धुप्प सेकने दा बड़ा मजा आंदा। सारे ब्रजवासी धुप्पा खड़ोते दे ते भगवान ने इ'यां गोवर्धन दा स्हारा लेआ। इंद्र माफी मंगना। कीर्तन करदे करदे आए, इंद्र ने साष्टांग भगवान गी प्रणाम कीता, इक गौ भेंट। अग्गे गवा गी कीता ते गवा दे पिच्छे आपूं। ते इंद्र ने उसलै भगवान गी खुश कैह्दे कन्नै कीता? कीर्तन कीता। कीर्तन केह् कीता? गोपाला गोपाला जय नंद लाला, जय नंद लाला, जय नंद लाला। गोपाला गोपाला जय नंद लाला। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, मेरो बांके बिहारी नंद लाल मेरो है। एह् जेह्ड़ा गोविंद नां कृष्ण दा, एह् इंद्र ने पाया। गोविंद नां कु'न रक्खे दा? इंद्र। जिसलै कीर्तन कीता ना, गौ भेंट कीती, भगवान खुश होई गे। कीर्तन करने आह्ले पर, गौ सेवा करने आह्ले पर भगवान बड़ी जल्दी खुश होई गे। इंद्र आखा दा, "भगवान, मिगी माफी करी ओड़ो, में तुसेंगी पहचानी नहीं सकेआ।" क्यों? कि जिसलै मनुक्ख कुसै मद विच अन्ना होए दा होऐ, ओह् साधु संत और भगवान गी पहचानी नहीं सकदा। मद कुसा किस्म दा भी होऐ, प्रभु मिगी राजपाठ दा मद होई गेदा, अहंकार होई गेदा कि में सुर्गा दा राजा, तां करियै मेरे मन पर ओह् पर्दा आई गेआ, में तुसेंगी पहचानी नहीं सकेआ, माफी देई ओड़ो। भगवान ने आखेआ, "इंद्र, जे तू गौ ही नेईं अग्गें करदा ते तुगी माफ नेईं करदा, पर गौ मेरी इष्ट ऐ, मेरा नां गै गोपाल ऐ, में रौह्ना बी गोलोक धाम च, माफ करी ओड़ेआ भगवान ने।" इंद्र दा अभिमान तोड़ने दे बाद च भगवान ने धेनुकासुर गी मारेआ। इक दिन भगवान गवां चारदे चारदे दूर जमुना दे कंढे उठी गे। इक बड़ा बड्डा बन ताड़ दा, ताड़ दे वृक्ष, पक्के दे फल डिग्गी डिग्गी ख'ल्ल पवा दे। ओह्दी खुशबू आवा दी फलें दी। कृष्ण आखा दा मधुमंगल गी, "मधुमंगल, एह् सुगंध कुत्थुआं आवा दी?" मधुमंगल आखा दा, "कन्हैया, इत्थूं थोड़ी दूर इक ताड़ दा बन, बड़े सोह्ने पक्के दे फल ओह्दे बिच, इन्ने मिट्ठे के कोई स्हाब नहीं।" ते भगवान आखा दे, "अज्ज फिर गवां चारदे चारदे उस सब बना आह्ले पासै जन्ने आं।" मधुमंगल आखा दा, "नेईं कन्हैया, उत्थे इक धेनुकासुर नां दा राक्षस रौंह्दा, गधे दे रूप विच। ना ओह् फल खंदा ते ना ओह् फल कुसै गी खान दिंदा। जेह्ड़ा उत्थूं दा फल त्रोड़े, उसी ओह् मारी ओड़दा।" भगवान आखा दे, "धेनुकासुर दे प्यो ने फल लाए दे। फल ते बूह्टें गी परमात्मा लांदा, ओह् की निं खान दिंदा?" इ'यां जेह्ड़े जोरा आह्ले लोक होंदे, ओह् कब्जा करी लैंदे, परमात्मा दी चीजा उप्पर बी कब्जा करी लैंदे। शुक्र ऐ परमात्मा ने कुतै सूरज लोकें कोला दूर ऐ, जे ते कुतै सूरज लोकें दे त्रेटे चढ़ी जा ते दूए दे घर चढ़ने गै निं देंदे। सच्च में आखा, इन्नी घट्ट सोच होई गेई इंसान दी। जि'यां जि'यां कलयुग जोर फड़दा जा दा, बंदे दा मन चंचल होंदा, लगदा गै निं परमात्मा आह्ले पासै। मी आखा दा कि जेह्ड़ियां चीजां ते दूर न, उ'नेंगी निं कोई बी बंडा दा। सूरज बंदे दे त्रेटे चढ़े ते बंडी लैन। सूरजै बी लोक आखन लगी पौन, "एह् हिंदुएं दा सूरज, एह् सिक्खें दा सूरज, एह् मुसलमानें दा सूरज, एह् ईसाइयें दा सूरज।" अड़ेआ, इक्को सूरज ऐ जेह्ड़ा सारें लेई बराबर ऐ। जेह्ड़ा सूरज हिंदुस्तान च चढ़ा दा, ओह् पाकिस्तान च चढ़ा दा। उसी की निं बंडा दे लोक? जि'यां सूरज इक ऐ, इ'यां परमात्मा बी इक ऐ। सूरज ते परमात्मा दी इक अक्ख ऐ। सूरज ते चंद्रमा भगवान दियां दो अक्खां न, ते भगवान केड्डा होग? एह् दो ओह्दियां अक्खां न। इक्को सूरज ऐ सारी दुनिया दा, क्योंकि मनुक्खा दे काबू निं ना आया, एह् बंडोया बी ऐ। लोकें संत बंडी ओड़े महाराज जी, लोकें अवतार बंडी ओड़े अपनियां रुट्टियां सेकने वास्तै। एह् बड्डा पापी बंदा होंदा जेह्ड़ा संतें गी बंडी ओड़े। संत सारी दुनिया दे सांझे होंदे, भगवान बी सारी दुनिया दा सांझा। जेह्ड़ी चीज मनुक्ख दे त्रेटे आई, मनुक्ख इन्ना स्वार्थी ऐ, ओह् सोचदा मिगी फायदा होवे, दूए कुसै गी फायदा। भगवान आखा दे, धेनुकासुर दे प्यो दा एह् बन ऐ, बूह्टे गी फल परमात्मा लांदा ते धेनुकासुर ने कैह्दे लेई कब्जा करी लेआ? राक्षसें दा खाना साढ़े च ते अस राक्षस। जरा एह् हे भई पैह्ले राक्षसें गी सिंग होंदे ते पनसोई जंदे हे कि राक्षस। खरा होया भगवान ने कलयुग च सिंग निं रक्खे दे, नेईं ते खरे साढ़े सारें दे निकली गे। नेईं, पैह्ले जमाने च राक्षसें दे सिंग होंदे, पनसोई जंदा हे राक्षस। तुसें रमायण निं दिक्खी, कुंभकर्ण दे दो सिंग? ते जे अज्जकल कोई सिंग निकलने आह्ला रवाज होई जाए ते मिगी मेद ऐ पैह्ले मेरे निकलने। खरा पनसोआ दा कि कोई निं, कु'न ऐ राक्षस, कु'न ऐ देवता, कु'न ऐ मनुक्ख। राक्षस सुभाऽ होंदा उं'दा, देवता सुभाऽ होंदा उं'दा। जेह्ड़ा देने दी भावना रक्खे, ओह् देवता होंदा। जेह्ड़ा खोने दी भावना रक्खे, ओह् मनुक्ख रूप बिच बी राक्षस। राक्षसें दा कम्म खोना होंदा ते देवतें दा कम्म देना होंदा। कुसा दी चीजा पर कब्जा करी लैना, एह् राक्षसें दा कम्म होंदा। भगवान आखन लगा, "उस्सा बना च चलो जिस बन च राक्षस रौंह्दा ऐ।" सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, बड़ा खतरनाक राक्षस ऐ, गधा बनियै रौंह्दा ते लत्तें लत्तें गै मारी ओड़दा बंदा।" देनकासुर उसी आखदे। सुखदेव मुनि आखा दे, "राजा, देनकासुर कंजूस बंदे गी आखदे।" कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा। कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गी च आहुति व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते तुस स्वाहा स्वाहा करेओ ते ओह् कुत्थै देवतें कोल पुज्जे। इ'यां गै बुज्झी दी अग्गा च आहुति व्यर्थ जंदी, कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ चली जंदा। कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा। देनकासुर गधा बनियै रौंह्दा, ना फल खंदा हा ते ना कुसै गी खान दिंदा। ते कंजूस बंदा कि'यै लेहा होंदा? ओह् बी ना खंदा, ना अग्गूं कुसै गी खान दिंदा। हां, कोई मरे दे है, कोई सांभी लै। परमंडल में सतवाह् करा दा हा, एह् शिव पुराण, बड्डे मंदर च परमंडल। उत्थे बूहे बिच इक माई रौंह्दी ही, बुड्ढी, ते ओह् मंगदी ही मस्सेआ मस्सेआ ही। मस्सेआ मस्सेआ ही बड़े होंदे मंगा दे उत्थे। मंगदी ही ओह्, कोई 10 रपेऽ देआ दा, कोई 20, कोई ठीपा। इक दिन ओह् बुड्ढी मरी गेई ते में उस दिन उत्थै गै सतवाह् करा दा परमंडल। सौन म्हीने परमंडल बड्डे मंदर शिव पुराण। में उत्थै कथा करा दा हा ते बुड्ढी मरी गेई। हून बुड्ढी दा कोई अग्गें पिच्छें नेईं। पुलिस आई, परमंडल दी जेह्ड़ी पुलिस चौकी अफसर, आखन लगे, "बुड्ढी अंदर मरी गेई ऐ।" ते भाई, हून पुलिस ने गै फिर उसी बाहर कड्ढना ते फूकना। जिसलै महाराज पुलिस आई ते बुड्ढी दे तोड़े बिच्चों 7 लक्ख रपेआ निकलेआ, मंगी मंगी। ते बुड्ढी ने कदें बी कोई सूट नहीं सिआया। ओह् 7 लक्ख गौरमेंट दे खाते च नहीं। केह् फायदा मंगने दा, पैह्लें दस्सो। मी मसाल देआ दा, कंजूस बंदा खाई नहीं सकदा। बड़ा दुख लग्गा मिगी। ते 7 लक्ख तू कुतै अपने जींदे मंदर गै कुतै पौड़ियां बनाई ओड़दी तू, तां बी तेरा नांऽ रौह्ना। चलो, 7 लक्खें दी मंदरा दी कुतै सफेदी गै कराई ओड़दी। बड़ा पुन्न ऐ महाराज जी। नमां मंदर बनाने कोलों पराने मंदर गी कोई जीर्णोद्वार कराई ओड़े, सफेदी कराई ओड़े। ते महाराज जी, नमां मंदर बनाने कोलों 1000 गुणा ज्यादा पुन्न होंदा पराने मंदर दा जीर्णोद्वार कराना। नमां मंदर बनाने कोलों पराने मंदर गी सफेदी कराने दा पुन्न ज्यादा ऐ। ते जेह्ड़ा 100 साल पराना मंदर होई जाए, ओह् ते महाराज जी, उत्थे पूजा दा मता म्हात्म होंदा। जिन्ना पराना मंदर होग, इन्नी पूजा दा मता फल। क्योंकि मता उत्थै तप जप होए दा। भगवान गे ते बलराम गी भगवान कृष्ण ने आखेआ, "भैया, चढ़ हां बूह्टे उप्पर, बड़े सोह्ने पक्के दे फल।" बलराम चढ़ेआ बूह्टे दे उप्पर ते सारे ग्वाले ख'ल्ल। जिसलै बलराम ने बूह्टा ल्हाया ना उप्पर चढ़ियै, ते फल सारे टुट्टना ते ख'ल्ल पौन लगी पे। बड़े मिट्ठे फल, सारे फल टुट्टी टुट्टियै ख'ल्ल पौन लगे। बलराम ल्हा दा ते फल ख'ल्ल पवा दे, ग्वाले खा दे। देनकासुर गी पता लग्गा, क्रोधा च आया, गुस्से च आया, गधा बनी। बलराम गी पिछलियें लत्तें दा पसंडा मारेआ। बलराम ने दोए पिछलियां लत्तां फड़ियां गधे दियां। बलराम भी भाई शेषनाग दा अवतार है। बलराम ने पिछलियां लत्तां दोए फड़ियां ते सिरा परा कराइयै ना भुआंडली दूर संडियै मारेआ, गधा मारी। सुखदेव मुनि आखा दे कि उन्नै, कृष्ण ने की नहीं मारेआ उसी? कृष्ण ने उसी की नहीं मारेआ? बलराम कोलू की मरवाया? कि कृष्ण, ओह् जेह्ड़ा देनकासुर हा ना, ओह् प्रहलाद दे वंश दा राक्षस। प्रहलाद ने वरदान मंगे दा हा। प्रहलाद ने वरदान मंगे दा हा कि प्रभु, अज्ज दे बाद च मेरे कुला च जेह्ड़ा राक्षस होवे, थुआड़े हत्थे मौत नहीं होवे। उसी भगवान ने आपूं नहीं मारेआ, उसी भ्राऽ कोलू मरवाई। देनकासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने केसी दैत्य गी मारेआ। कंस दा भेजे दा इक राक्षस। जिसलै तुस निधि बन जंदे ओ, निधि बन जित्थै भगवान ने रास रचाई ही, उत्थूं सामने गै केसी घाट आंदा, उत्थै मारेआ केसी। घोड़ा बनियै इक राक्षस आया, बड़ा भयंकर घोड़ा बनी। जिसलै ओह् डैंका दा हा ना घोड़ा, ते धरती कंबा दी, सारे ब्रजवासी अंदरें बड़ी गे। माता यशोदा ने कृष्ण गी अंदर डक्की ओड़े। ते आपूं माता यशोदा बूहे च बेही गेई अंदर बंद करियै कि शरारती बड़ा, कुतै बाहर नहीं चली जाए, बाहर राक्षस फिरा दे। आपूं बूहे च बेही गेई, कृष्ण गी अंदर डक्की बैठी। भगवान ने छाल मारी ते कंध टप्पी। यशोदा सोचा दी अंदर ते कृष्ण बाहर। भगवान ने केसी दैत्य गी मारेआ। जिसलै मारियै भगवान ते रौला पा दे, "मां, मां, दरवाजा खोल, दरवाजा खोल।" यशोदा सोचा दी, "में अंदर डक्के दा ते बाहर कि'यां चली गेई?" जिसलै दरवाजा खोह्लेआ ते आखन लगा, "मां, दिक्ख किड्डा बड्डा घोड़ा मरे दा।" यशोदा आखा दी, "कु'न मारेआ?" आखन लगा, "में बाहर आया ते अग्गें मरे दा पेदा हा।" भगवान गी प्रशंसा दी भुक्ख नहीं। साढ़े जेहा बंदा होंदा ते आखदा, "मी मारेआ।" पर भगवान ने सब कुछ कीता, अपना नां गै नहीं औंदा। जेह्ड़ा सब कुछ करियै अपने नां गी संभाली लै, ओह् हनुमान होंदा। हनुमान गी कुसै ने पुच्छेआ, "तू समुंदर कि'यां टप्पी गेआ 100 योजन?" आखला, "मी थोड़े टप्पेआ। ओह् जेह्ड़ी भगवान ने अंगूठी दित्ती दी ही ना, उस अंगूठी दे स्हारे में समुंदर टप्पेआ।" ते कुसै ने पुच्छेआ, "हनुमान, जंदे होई ते अंगूठी ही ते अंगूठी ने टपाई ओड़ेआ, ते आंदे होई कि'यां टप्पेआ तूं 100 योजन समुंदर?" आखन लगा, "जंदे होई प्रभु दी अंगूठी ने मिगी समुंदर पार करी ओड़ेआ, आंदे होई माता दे सीता दे कंगन ने मिगी समुंदर पार करी ओड़ेआ।" अपना नां नहीं, ना अपने गुरु महाराज, ना अपने इष्ट दा। इ'यै लेहा मनुक्ख जेह्ड़ा होंदा, ओह् संत होंदा, जेह्ड़ा अपना नां नेईं औन देवे, नां अपने गुरु महाराज दा चलदा, ओह् संत होंदा। पर इ'यै ले लोक कलयुग च निं लब्भने तुसें। कलयुग च इ'यै लेहा मनुक्ख लब्भी गै निं सकदा। कलयुग च हर इक बंदा उप्परा आखदा, "राम राम ने कीता", अंदरा चांह्दा, "मेरी जय जयकार हो।" पखंडी होई गेआ कलयुगी बंदा। कलयुगी बंदा पखंड च इन्ना माहिर होई गेआ, कोई स्हाब, इन्ना पखंडी कोई स्हाब। उप्परा आखदा ना, "भगवान गै सब कुछ करा दा", ते बिच्चा सोचदा, "लोक मेरी प्रशंसा करन।" इसी पखंड निं आखदे? फिर भगवान ने प्रलंबासुर गी मारेआ। फिर भगवान ने गोपियें दी मनोकामना पूरी की। शरद पूर्णिमा हा, शरद पूर्णिमा दा दिन, कत्ते म्हीने दी पुन्नेआ। भगवान ने ठीक राती दे 12 बजे जमुना दे कंढे बट वृक्ष दे ख'ल्ल बंसरी बजाना शुरू करी। चाननी रात, आहा, चाननी रात विच जमुना दा जल इ'यां लब्भा दा जि'यां जमुना दे जल च इ'यां श्री राम जय राम जय जय। राती दे ठीक 12 बजे कत्ते म्हीने दी पुन्नेआ हा, भगवान घरा निकले, जमुना दे कंढे उठी, ऐसी बंसरी बजाई, ऐसी मुरली बजाई। महाराज जी, जि'यां बंसरी बजाई ना, जेह्ड़े भगवान दे खास खास बंदे हे ना, भक्त, भगवान दे खास, गोपियें गी सुध बुध निं रेही। इ'यां गोपियें गी सेही होआ दा, कृष्ण असेंगी बाजां मारा दा, कृष्ण सानू बाजां मारा दा ऐ, बाजां मारी मारी सद्दा दा ऐ। महाराज जी, हजारें दे स्हाबा गोपियां जिस हालत दे विच हैन, उस हालत च नट्ठी। ज्हारें दे स्हाबा गोपियां कृष्ण दे दुआले खड़ोई गेइयां। कृष्ण अक्खां बंद करियै मुरली बजा दा। ओह् मुरली कुसै कर्मे आह्ले गी सनोची, जेह्ड़े राक्षस मेरे थुआड़े जेह्, उ'नेंगी निं सनोची। कंस जेह् गी सनोची निं बंसरी। ओह् बंसरी बी उ'नेंगी सनोची जिंदे उप्पर ओह्दी किरपा। कंस कोल मथुरा च रौंह्दा हा, बिल्कुल कोल जमुना दे पार, उसी बंसरी हैनी सनोची। ते महाराज जी, कैलाश पर्वत कुत्थै ऐ? कैलाश उप्पर शिवजी गी जाई सनोची। शिवजी महाराज गी ओह् बंसरी सनोई गेई, कोल कंस रौंह्दा, उसी हैनी सनोची। जिसी भगवान सद्दे ना, ओह् सत्संग च आंदा ही नेईं। भगवान आखदे, जेह्दे पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, 20 क्रोहें पर उसी में बुलाई लैना। ते जेह्दे उप्पर राम दी कृपा नेईं, ओह् बेचारा कि'यां पुज्जग? उसी सनोना गै कक्ख निं, बोला होई गेदा ओह्। भगवान दी बाज बी उ'नें लोकें गी सनोंदी जिंदे हिरदे साफ न, जिंदे हिरदे दी उ'नेंगी कुत्थै सनोचै? हजारां गोपियां कृष्ण गी घेरा मारियै खड़ोई होई। साह् निं लै दियां, कैह्ली निं बोला दियां? भई कृष्ण कुतै बंसरी बंद निं करी ओड़े। इ'यां बुत्त बनी गेइयां, इ'यां फोटो गै रेही गे, अक्खां खु'ल्लियां रेही गेइयां, मूंह बकोई गे। बस जिस हालत च गोपी ऐ ही, उस हालत च गोपी खड़ोइयै कृष्ण दा मुख दिक्खी जा दी। केह् आखा दियां? बंसरी, तू किन्नी कर्मे आह्ली ऐ। ए बंसरी, तू केह्ड़े पुन्न कीते दे न, जेह्ड़ी श्याम सुंदर दे मुख कन्नै स्पर्श करा दी? किन्नी भागें आह्ली ऐ। जिस भगवान दे चरण धूड़ गी शिव जी लैना चांह्दे, ब्रह्मा लैना चांह्दे, उस भगवान दे मुंहा कन्नै तू लग्गी दी, तू केह्ड़े पुन्न कीते दे? गोपियां गोपियां बंसरी गी आखा दियां, "बंसरी, तू केह्ड़े पुन्न करी आई दी ऐ जेह्ड़ी भगवान ने तुगी मुंहा कन्नै लाया?" ते बंसरी आखा दी, "गोपियो, सुनो कि मी केह् तपस्या कीती, तां भगवान दे हत्थें च ते मुंहा कन्नै लग्गी।" बंसरी आखा दी, "गोपियो, पैह्ले मिगी आरी कन्नै बड्ढेआ, बांस आरी कन्नै बड्ढेआ, फिर मिगी धुप्पा सकाया, किन्ना तप कीता, फिर बनाने आह्ले ने मेरे च सुराख कीते, मेरे च सुराख कीते।" इन्ना तप करियै ते भी कृष्ण दे मुंहा कन्नै स्पर्श होआ। तप बगैरा भगवान दा बंदा थोड़ी बनदा महाराज। एह् बी तप ऐ जेह्ड़ा तुस इत्थै बेहियै करा दे, धुप्पा बेहियै। जिल्ले कृष्ण ने बंसरी बंद कीती ते दिक्खेआ ते दुआले ज्हारां गोपियां खड़ोती दियां। कृष्ण आखा दा, "गोपियो, तुस अद्धी राती 12 बजे घर छोड़ियै इत्थै केह् लैन आइयां जमुना कंढै? अपने घर आह्ले गी छोड़ियै, अपने बच्चें गी छोड़ियै, अपने रिश्तेदारें गी छोड़ियै, सारें गी छोड़ियै ते तुस राती 12 बजे मेरे कोल केह् लैन आइयां? जाओ, वापस उठी आओ।" ते गोपियां केह् आखा दियां, "कृष्ण, केह् लैन आए? पैह्ले सद्दी लैना ते फिर हून वापस भेज। पैह्ले खिच्ची लैना ते फिर वापस करना।" अस शरीर निं तेरे कोल आए कृष्ण, अस आत्मा तेरे कोल आई। आत्मा दा पति ऐ परमात्मा। शरीर दे पति नाशवान, पर अस सारियां आत्मा तेरे कोल आई दियां। आत्मा दा पति परमात्मा, अस पतिव्रता। असली पति ते साढ़ा तूं आ। पर हून सानू वापस नहीं भेजेआ। आखदे, भगवान ने आखेआ, "गोपियो बोलो, केह् चाहिदा?" रोई पेई, अक्खियें चों अत्थरू बगन लगे। प्यार है, प्यार केह् चीज? प्रेम त्याग मंगदा महाराज, प्रेम दे विच त्याग होंदा। प्रेम त्याग गी मंगदा ऐ। इक बारी द्वारका विच कृष्ण ने इक लीला कीती। कृष्ण बमार होई गे, बमार होने दा बहाना बनाया। जिसलै कृष्ण बमार होए ते सारे द्वारका दे लोक आइयै आखन लगे, "कन्हैया बमार होई, कि'यां ठीक होग?" भगवान ने आखेआ, "भई ठीक मी तां होना जे कोई अपने पैर धोइयै ते मिगी चरणामृत पलाए।" सारे आखन लगे, "पाप लग्गना, भगवान गी कौन अपने पैर धोइयै पलाए? नरका गी जाना असें।" कुसै ने नहीं पलाई। फिर भगवान ने नारद गी भेजेआ वृंदावन, ब्रज दे विच। जिसलै नारद आए महात्मा ते सारियां गोपियां ओह्दे दुआले होई गेइयां। नारद जी कुत्थूं आए? द्वारका चों आए। सनाओ, साढ़ा कन्हैया ठीक है ना? नारद आखन लगे, बमार ऐ। बमार ऐ? ते क्या उसी दस्सेआ निं कुसै वैद गी? आखन लगे, दस्सेआ ऐ। वैद ने एह् गल्ल आखी ऐ भी जेह्ड़ा अपने चरण धोइयै भगवान गी पलाए ते भगवान ठीक होई सकदा। ते कोई बी निं धोइयै पलाए दा, आखा दे असें नरकै च थोड़े जाना। ते महाराज गोपियां आखन लगियां, राधा रानी आखन लगी, नारद जी जल्दी मेरे पैर धोवो, जल्दी धोवो। मी भावें सारी उम्र नरक च रवां, पर मेरा कन्हैया बमार नहीं। मी सारी उम्र नरक च रवां, मेरा कन्हैया बमार नहीं। उस्सै मौके राधा रानी ने फटोफट अपने पैर धोते, आखन लगी, जाओ कन्हैया गी पलाओ। आखे नरक है, उन्नै आखेआ नरक केह् चीज ऐ? नरक कुछ नहीं। प्रेम त्याग मंगदा। अस जिसी प्रेम आखने, ओह् प्रेम नहीं ऐ, ओह् मोह। मोह दी कोई बुनियाद नहीं। आखदे, गोपियां आखा दियां, कृष्ण साढ़े कन्नै रास रचा। पूरा कत्ता म्हीना गोपियां न्हातियां जमना, पार्वती दी पूजा कीती, रेता दी मूर्ति बनाई पार्वती दी। 4 बजे न्हौना कटंब दे ख'ल्ल, ते पार्वती गी आखना, साढ़े कन्नै कृष्ण रास रचाए। इक दिन माता पार्वती प्रकट होई, आखन लगी, जाओ गोपियो, जिस दिन पुन्नेआ होग, थुआड़ी मनोकामना पूरी होग। ओह् पुन्नेआ आई, शरद पूर्णिमा। जिसलै भगवान रास रचान लगे गोपियें कन्नै, गोपियां किन्नियां हां? लक्खें दे स्हाबै। इक कृष्ण, लक्खें दे स्हाबा गोपियां। हून लक्खें गोपियें कन्नै इक कृष्ण कि'यां रास रचाई सकदा? उ'नें गोपियें दी मनोकामना पूरी करने वास्ते जिन्नियां गोपियां हां, इन्ने कृष्ण बनी गे। जिन्नियां गोपियां हां, इन्ने कृष्ण बनी गे। हर गोपी गी अपने कन्नै कृष्ण लब्भा। रास होआ दी ही, कलाश दे उप्परा शिवजी बी दौड़े। शंकर भगवान गी पता लग्गा रास होआ दी ते दौड़े शिवजी बी। समाधि छोड़ियै औन लगे, इन्ने धड़ी शिवजी साड़ी पा दे ते जूड़ा करा दे। गुत्त कीती, साड़ी पाई। पार्वती आइयै दिक्खेआ कि भोले बाबा साड़ी पा दे, गुत्त करा दे। पार्वती आखन लगी, भोले बाबा, केह् लीला ऐ? अज्ज कुत्थै जा दे? भगवान शंकर आखा दे, पार्वती, अज्ज वृंदावन च रास होनी ऐ। उस रास विच शामिल होने लेई मैं जा दा, रास दिक्खने लेई, क्योंकि उस रास विच पुरुष कोई नहीं जाई सकदा। उस रास विच उ'ऐ जाई सकदा ऐ जेह्ड़ा गोपी बनियै जा। इस करियै मैं गोपी बना दा। पार्वती, अज्ज तुगी मेरी मदद करने पौनी, मिगी त्यार कर। उसलै पार्वती ने शिवजी गी गोपी बनाया। बड़ी सुंदर गुत्त कीती, साड़ी बन्नी। अज्ज भोले बाबा आइये रास दिक्खने वास्ते। अग्गे कृष्ण रास रचा दा लक्खें गोपियें कन्नै, शिवजी महाराज भी रास विच शामिल होई, झुंड कड्ढे दा ते विच आई। जिसलै शिवजी आए ते कृष्ण ने रास बंद करी ओड़ी। कृष्ण ने आखेआ, इ'यां सेही होंदा जि'यां रास विच कोई पुरुष आई। सारे दिक्खन लगी पे, ते पुरुष ते कोई नहीं ऐ। कन्हैया आखन लगे, सारियां गोपियां इक लैन च खड़ोई जाओ, मैं चैक करी लै, कोई बंदा ते नहीं बिच आई। ते बंदा कौन आई गेदा हा? शिवजी महाराज। बड़ा बड्डा झुंड कड्ढे दा। बेशक साड़ी पाई दी, गुत्त कीती दी, पर एड्डे एड्डे लम्मे हत्थ ते एड्डे एड्डे लम्मे पैर। ओह् कि'यां संभालने? ते बड़ी गै लम्मी गोपी बिच कन्हैया आखा दा, "इक लैन च खड़ोई जाओ गोपियो, मिगी सेही होंदा कोई पुरश आई गेदा ऐ।" शंकर भगवान ने सोचेआ, "लक्खां गोपियां न, में सारें दे पिच्छे खड़ोई जन्ना, किन्नी कर गिनती करग कृष्ण? 2, 4, 5, 7, 10 गिनती करी लैग, में पिच्छे खड़ोई जन्ना।" सप्पिये शिव जी सारें दे पिच्छे खड़ोई गे, इक लैन च गोपियां खड़ोई गेइयां। सोचन लगा, अग्गूं शुरू करग ते कदूं पिच्छे नंबर आग। जिसलै इक लैन च गोपियां खड़ोई गेइयां ते भगवान ने केह् कीता, सारें दे पिच्छू गिनती शुरू कीती। जिसलै भगवान सारें दे पिच्छे आई अंतर्यामी, जिसलै भगवान आखन लगे, "में पिच्छू दा गिनती शुरू करनी।" शिव जी ने सोचेआ, "हुन केह् करां, मी ते फड़ोई जाना।" शिव जी फटोफट सैंटर दे बिच आई, बश्कार। जिसलै बश्कार आए ना, ते कन्हैया ने जित्थै शिव जी ही ना खड़ोते दे, उत्थूं कन्हैया ने दो लैनां करी ओड़ियां गोपी, द'ऊं लैनें च होई। फिर शिव जी अग्गें चैक करो कि कोई पुरश ते नहीं आई, ते शिव जी ने बड़ा बड्डा साड़ी दा झुंड कड्ढे दा, झुंडा बिच मूंह। अज्ज बी रवाज ऐ वृंदावन झुंड कड्ढने दा, बड़े बड़े लम्मे झुंड कड्ढे दे होंदे ब्रजवासियें, कड्ढे दे होंदे नेईं? अज्ज तो 2-3 साल पैह्ले में वृंदावन सतवाह कीता, महावन च, महावन च सतवाह कीता ते गोपियां आंदियां हां बड़ियां, बड़ियां नचदियां। उं'दा नच्चना बी बड़ा शैल ऐ महाराज। साढ़े अग्गें थोड़े नचदियां, ओह् टबाकियां मारी मारी अगले गी मिंदी गै। इन्ना सोह्ना नचदियां हां, इन्ना सोह्ना नचदियां हां कि मन करदा हा इं'दा नच्चना दिखदे रौह्चै। अजें बी झुंड कड्ढी लैने ते फिर इन्ना प्यारा नच्चना कि दिखदे रौंह्दे रेह् अस भी नच्चा दियां हियां। साढ़े ते छालां मारी मारियै कोई माड़े बंदे गी मिंदी ओड़दी। इक दिन में गोपियें गी पुच्छेआ, "गोपियो, तुस नचदियां ऐ, पर तुसें समझ औंदी जेह्ड़ी में कथा करना होन्ना डोगरी च?" आखन लगियां, "समझ तो नहीं आती है।" ते मां, फिर तुस लैन की औंदियां? जे तुसें कथा गै नहीं समझ आंदी ते लैन की औंदी? आखन लगियां, "समझ नहीं औंदी, पर उ'आं मजा बड़ा औंदा।" महो कैह्दा? आखै, "जिसलै भजन गाना ते बस नच्चियै ठरक पूरा करी लैंदी।" ठीक ऐ, बड़ियां शैल नचदियां हां महाराज। एह् जेह्ड़े 84 खंभे आह्ला मंदर ऐ ना, उंदियां घर आह्लियां बड़ियां शैल नचदियां। जिस दिन असें कथा मकाई, घरा गी औन लगे, ते सारियां गोपियां गड्डी अग्गें खड़ोई, रोन लगी पेई। में आखेआ, लोक वृंदावन औंदे, वृंदावन गी तरसदे लोक रोने गी, ते तुस वृंदावन च रवा दियां ते तुस कुसी रोआ दियां, कैह्ली तरस? आखन लगियां, "महाराज जी, वृंदावन भी संतों से शोभता है, अगर संत नहीं है तो वृंदावन किस काम का?" बड़ी शैल गल्ल लगी। आखा दी, वृंदावन दी बी टौर संतें कन्नै। अजें बी में जिसलै केईं बारी जन्ना, उ'नेंगी पता लग्गे ते जम्मू आह्ला बाबा आए दा, ते बेचारियां दौड़दियां आई जंदियां। इन्ने साढ़े लोक मेरे कन्नै, उ'आं चार पंज बस्सां गेदियां हियां, इन्ने साढ़े लोक नहीं होंदे जिन्ने ओह् लोक होंदे। बड़ा मजा लेआ, क्योंकि साला दा इक मी तीर्थें पर सतवाह जरूर करना होंदा, कुतै हरिद्वार, कुतै वृंदावन। तीर्थ पर बंदा फ्रैश होई जंदा। साला दी जेह्ड़ी थकावट होंदी, तीर्थें पर सतवाह् करने कन्नै सारी दूर होई जंदी, फ्रैश होई जंदा बंदा। तीर्थ जरूर करा करो। तीर्थें पर जागे ओ तुस ते फ्रैश होई जागे ओ। जि'यां तुस दिक्खो कि बैटरी चार्ज करने पौंदी, ते जे बैटरी चार्ज निं होवे, इ'यां गै एह् शरीर बी चार्ज करने पौंदे। तीर्थें उप्पर जाने कन्नै शरीर फ्रैश होई जंदा। घरा च रेही रेही बंदा इ'यां दुखी होई जंदा। घरा दियां परेशानियां, घरा दियां चिंतां बंदे गी दुखी करी ओड़दियां। बाहर थोड़ा फिरने टुरने कन्नै, तीर्थ करने कन्नै इंसान फ्रैश होई जंदा। मैं साला च पंज छे बारी जन्ना तीर्थें उप्पर, जे नेईं जां ते मैं बी खरे दुखी होई। जनवरी म्हीने शुरू करना, हून दो बारी होई आया। पैह्ले जगन्नाथपुरी गेदा, झारखंड महाबैद्यनाथ भगवान दे गेदा, जेह्ड़ा रावण ने शिवलिंग स्थापन कीता हा। अज्ज बी उस शिवलिंग गी रावण दा अंगूठा लग्गे दा ऐ। बैद्यनाथ धाम, झारखंड। गंगा सागर गेदा। पिछली बारी रामेश्वर, मल्लिकार्जुन, कांचीपुरम, तिरुपति बालाजी, ओह्दे कन्नै फ्रैश होई जन्ना, चार्ज होई जन्ना। जिसलै ओह् फ्रैश होई जन्ना, फिर मेरे 6 म्हीने शैल लंघी जंदे। तीर्थ बंदे गी फ्रैश करदा, इ'यां बैटरी चार्ज करी ओड़दे बंदे। तीर्थ जरूर, घरें च रेही रेही परेशान होई जांदे, दुखी होई जांदे। घरें च छड़ियां टैंशनां ते चिंतां। कुतै साला च इक बारी तीर्थ करा करो, जेह्दे कन्नै थुआढ़ी बैटरी चार्ज होई जाए। तो मैं सना दा हा, भगवान कृष्ण ने जिसलै शिव जी दा झुंड चुक्केआ ना, शिव जी गोपी बने दे, एड्डे एड्डे लम्मे पैर, गोपियें दे इन्ने इन्ने पैर ते एड्डे एड्डे लम्मे पैर, बंदे दे पैर बक्खरे गै पनसोआ दे होंदे, एड्डे एड्डे लम्मे हत्थ, एड्डा जूड़ा कीते दा जटें दा। कन्हैया आखन लगा, "गोपियो, एह् जेह्ड़ी गोपी, जेह्ड़ी लम्मी जेही गोपी आई ऐ, एह्दा झुंड चुक्को, एह् कौन ऐ?" जिसलै झुंड चुक्केआ ना, ते बिच्चा कौन निकली पेआ? शंकर भगवान। बिच्चा कौन निकली पेआ? जिसलै शंकर भगवान निकलेआ ते अग्गें शिव जी रोआ दे, अक्खें च अत्थरू बगा दे। केह् आखा दे, "कन्हैया, बड़ी दूरा आया, मिगी कड्ढेआ निं बड़ा, एड्डी दूरा मी रास दिक्खन आए दा, मेरी बेनती ऐ, मिगी कड्ढेआ निं। मड़ा, मी गोपी बनी आं, अपनी मैं गी मारेआ, अपने हंकार गी मारेआ, इक भगवान उप्परा गोपी बनी आं। अजें बी तूं मिगी कड्ढा दा मड़ा, मेरे अंदर केह्ड़ी मैं रेही ऐ? तूं ते उसी अपने द्वार चों कड्ढ जेह्दे अंदर कुसै किस्म दी मैं होवे। मी ते अपनी मैं गी खत्म करियै ते इक सधारण गोपी बनी आं, हून बी कड्ढा दा तूं।" फिर भगवान ने उसी गोपी बनाया। अज्ज बी वृंदावन गोपेश्वर भगवान ऐ, उत्थे भगवान शिव जी दा श्रृंगार होंदा। रोज शिव जी गी साड़ी पुआंदे, रोज गुत्त करदे, रोज शिव जी गी चूड़ियां पांदे। कैली कि रोज रास होंदी ना, शंकर भगवान गी सामी गोपी बनाना पौंदा ऐ, क्योंकि खरे राती अज्ज बी ओह् रास बिच जंदे होंदे। रोज रास होंदी वृंदावन। आखदे उस्सा समें